ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू। 22 दिसंबर तक चलइया ये सत्र म कुल 15 ठन बइठका होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि विधानसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के जीत आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता अउ सुशासन के जीत हे। अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के संवाद कार्यक्रम म शामिल होइन। अब समाचार विस्तार ले। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू होगे हवय। ये सत्र ए महीना के 22 तारीख तक चलही। ए दौरान 15 ठन बइठका होही। इही बीच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि संसद लोकतंत्र के मंदिर हे अउ विकसित भारत के नींव मजबूत करे बर लोगन के उम्मीद के मंच हे। संसद सत्र ले पहिली संसद के बाहिर मीडिया ले गोठबात म श्री मोदी ह सबो सांसद मन ले अनुरोध करिन कि जउन भी विधेयक सदन म राखे जाथे, ओमा बने चर्चा के तैयारी करके आवय। श्री मोदी ह किहीन कि माईलोगिन, युवा, किसान अउ गरीब मन के सशक्तिकरण ही राष्ट्र के उज्जवल भविष्य के कुंजी हे। प्रधानमंत्री ह विपक्ष ले सहयोग के घलो अनुरोध करिन। ओमन किहीन कि विपक्ष म साथी मन बइठे हें, उंखर मन बर ये सुग्घर मौका हे। ए सत्र म हार के गुस्सा निकाले के योजना बनाए के बजाय ए हार ले सीख लेके पाछू 9 बछर ले चलाए गे नकारात्मक प्रवृत्ति ला छोड़ के ये सत्र म अगर सकारात्मकता ले आगू बढ़ही, त देश के दृष्टिकोण बदलही अउ उंखर मन बर नवा रास्ता खुल सकत हे। छत्तीसगढ़ म एक घांव फेर भारतीय जनता पार्टी ह पूर्ण बहुमत के संग वापसी करे हे। पार्टी ह 90 सीट म 54 सीट हासिल करके पहिली घांव 50 ले जादा सीट मन म अपन कब्जा जमाए हे। फेर कांग्रेस ह 35 सीट म सिमट गे हवय। पाली तानाखार सीट म गोंडवाना गणतंत्र पार्टी ह जीत दर्ज करे हे। उहें, बहुजन समाज पार्टी, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ अउ आम आदमी पार्टी ह एको ठन सीट नइ जीत पाए हे। ए चुनाव म उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव संघरा नौ झन मंत्री मन ल हार के सामना करना पड़त हे। एमा ताम्रध्वज साहू, रविंद्र चौबे, मोहम्मद अकबर, जयसिंह अग्रवाल, शिव कुमार डहरिया, गुरू रुद्रकुमार, अमरजीत भगत अउ मोहन मरकाम शामिल हें। केवल तीन मंत्री कवासी लखमा, अनिला भेड़िया अउ उमेश पटेल ही चुनाव जीत पाए हें। उहें, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह घलो अपन सीट ला नइ बचा सकिन। पाटन विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस के उम्मीदवार अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन प्रतिद्वंदी सांसद विजय बघेल ला 19,000 ले जादा मत ले हराइन। उहीं, राजनांदगांव विधानसभा सीट ले भाजपा उम्मीदवार अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह कांग्रेस प्रत्याशी गिरीश देवांगन ला 47,000 ले जादा वोट ले हराइन। अइसने विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह सक्ती सीट ले भाजपा उम्मीदवार खिलावन साहू ला 12,000 ले जादा वोट ले हराइन। लोरमी विधानसभा क्षेत्र ले भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह कांग्रेस उम्मीदवार थानेश्वर साहू ला 45,000 ले जादा वोट ले हराइन। अइसने पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ह बिल्हा विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस प्रत्याशी सियाराम कौशिक ला करीबन 9,000 वोट ले हराइन अउ पूर्व मंत्री रामविचार नेताम ह कांग्रेस प्रत्याशी डॉक्टर अजय तिर्की ला 29,000 ले जादा वोट ले हरा के रामानुजगंज सीट उपर कब्जा करिन। जांजगीर चांपा विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस उम्मीदवार व्यास कश्यप ह भाजपा प्रत्याशी अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ला करीबन 12,000 वोट ले हराइन। ए चुनाव म भाजपा ह चार झन सांसद मन ला चुनाव मैदान म उतारे रिहिस, जेमा ले तीन सांसद मन ह जीते हवय। एमा भरतपुर सोनहत ले रेणुका सिंह, लोरमी ले अरुण साव अउ पत्थलगांव विधानसभा क्षेत्र ले गोमती साय ह जीत हासिल करिन हे। फेर सांसद विजय बघेल ला हार के सामना करना पड़िस। ए चुनाव म रिकॉर्ड 30 प्रत्याशी मन ह 25,000 या ओखर ले जादा वोट ले जीत हासिल करिन हे। एमा भाजपा उम्मीदवार अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह प्रदेश म सबले जादा 67,851 वोट के अंतर ले चुनाव जीतिन। उहें, रायगढ़ विधानसभा क्षेत्र ले ओपी चौधरी ह 64,000 ले जादा वोट ले जीत हासिल करिन। फेर कांकेर ले भाजपा उम्मीदवार आशाराम नेताम ह प्रदेश म सबले कम मात्र 16 वोट ले जीत दर्ज करिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि विधानसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के जीत आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता अउ सुशासन के जीत हे। नई दिल्ली म काली संझा पार्टी मुख्यालय म भाजपा कार्यकर्ता मन ले श्री मोदी ह किहिन कि पार्टी के ये जीत ह ऐतिहासिक हवय अउ ये ह सबका साथ, सबका विकास के जीत हे। ओमन किहिन कि आज आत्मनिर्भर भारत के संकल्प ह जीते हे अउ वंचित मन ला महत्व दे जाय के अउ देश के विकास बर राज्य के विकास के विचार 4 ह जीते हे। प्रधानमंत्री ह किहीन कि ये चुनाव म देश ल जाति के आधार म बांटे के कोशिश करे गीस। प्रधानमंत्री ह ये चुनाव बर विशेष रूप ले नारी शक्ति के आभार जतइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। विधानसभा चुनाव म कांग्रेस ल मिले हार के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रतिहा राजभवन पहुंच के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल अपन इस्तीफा दीन। राज्यपाल ह उंखर इस्तीफा मंजूर करत ओमन ल नवा सरकार बने तक जिम्मेदारी निभाए बर किहीन। मुख्यमंत्री ह इस्तीफा सौंपे के बाद मीडिया ले गोठ बात करत किहीन कि ओमन ह जनादेश के सम्मान करत हें। कांग्रेस पार्टी ह विपक्ष के रूप म अपन भूमिका निभाही। कांग्रेस के हार के कारण के बारे म पूछे जाय म श्री बघेल ह किहीन कि ये बात समीक्षा के बाद पता चलही। ओमन ह भारतीय जनता पार्टी ल जीत बर बधाई दीन। उहें, पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह किहीन कि ओमन ह छत्तीसगढ़ अउ अंबिकापुर के जनता के जनादेश ल स्वीकार करत हें। श्री सिंहदेव ह अंबिकापुर के जनता के आभार जतावत किहीन कि ओमन ह अंबिकापुर के जनता के आवाज उठाए बर हमेशा समर्पित रइही। प्रदेश म सरकार बदले के संगेच इस्तीफा के दौर शुरू होगे हवय। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह अपन पद ले इस्तीफा दे हवय। श्री शुक्ला व्यापम अउ माध्यमिक शिक्षा मंडल के चेयरमैन रिहीन। ओमन ह रोजगार मिशन के डायरेक्टर के संगेच कौशल विकास के सचिव के दायित्व घलो निभावत रिहीन। इही बीच, सामान्य प्रशासन विभाग ह मुख्यमंत्री सचिवालय म पदस्थ छह झन अधिकारी मन ला उंखर मूल विभाग म वापस पदस्थ करे के आदेश जारी करे हे। एमा मुख्यमंत्री के चार झन ओएसडी अउ दू झन निज सचिव घलो शामिल हें। ओती, छत्तीसगढ़ के महाधिवक्ता सतीश चंद्र वर्मा ह घलो राज्यपाल ला अपन इस्तीफा भेज दे हें। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव म अपन सहयोग देवइया सबो अधिकारी, कर्मचारी, शासकीय अउ अशासकीय संगठन अउ लोक सेवी संस्था बर आभार जताइन हे। ओमन किहीन कि प्रदेश के मतदाता मन ह अपन मताधिकार के उपयोग करके लोकतांत्रिक व्यवस्था म अपन सहभागिता दीन हे। ओमन ह केंद्रीय अउ राज्य पुलिस बल के जवान मन बर घलोक आभार जताइन हे, जउन मन ह स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव कराय म अपन बड़े भूमिका निभाइन हे। श्रीमती कंगाले ह प्रिंट, इलेक्ट्रॉनिक अउ सोशल मीडिया के सबो पत्रकार मन बर घलो आभार जताइन हे, जउन मन ह चुनाव के दौरान निर्वाचन ले जुड़े जरूरी निर्देश अउ निर्वाचन गतिविधि के प्रभावी रूप ले प्रचार प्रसार करिन हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के विद्यार्थी अउ शिक्षक मन ले संवाद के कार्यक्रम म शामिल होइन, जेमा ओमन किहीन कि आज देश म गुणवत्ता वाले शिक्षा पाए के मौका मिलत हे। प्रतिभाशाली विद्यार्थी मन बर देश म एक ठन अइसे वातावरण बने हे, जेमा सबके संग एक जइसन व्यवहार करे जाथे अउ सबो झन बर समान मौका मिलत हे। उपराष्ट्रपति ह किहीन कि देश म एक ठन अइसे न्यायिक व्यवस्था बनाए जावत हे, जेमा लोगन ला न्याय बर जादा अगोरा नइ करना पड़ही। विधानसभा चुनाव म भाजपा ह प्रदेश के पांच ले तीन संभाग म जीत दर्ज करे हे अउ एक संभाग म कांग्रेस अउ भाजपा ह बराबर सीट हासिल करे हे। आदिवासी बहुल सरगुजा संभाग म पार्टी ह सब्बो 14 सीट ला जीत ले हे, फेर बस्तर संभाग म ओला 12 ले आठ सीट मिले हे। रईपुर संभाग के 20 ले 12 सीट, दुरूग संभाग के 20 म 10 अउ बिलासपुर संभाग के 24 म 10 सीट म भाजपा ह जीत दर्ज करे हे। अब थोरकुन समाचार सार म। आज नौसेना दिवस हे। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारतीय नौसेना के नौसैनिक मन ला अपन शुभकामना दीन हे। कोंडागांव जिला के बेड़मा पटवारीपारा तीर लकड़बग्घा के हमला ले एक झन मनखे के मौत होगे अउ जांजगीर चांपा जिला के रोजगार कार्यालय म अवइया 7 दिसंबर के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू, 22 दिसंबर तक चलइया ये सत्र म कुल 15 ठन बइठका होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि विधानसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के जीत आत्मनिर्भर भारत, ईमानदारी, पारदर्शिता अउ सुशासन शासन के जीत हे। अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के संवाद कार्यक्रम म शामिल होइन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।